जी नमस्कार प्रणाम दोस्तों। आज हम एगो ब्रेकिंग न्यूज देवे वाला बानी समर सिंह के बारे में। जी हाँ दोस्तों, समर सिंह के मिल गुल बाटे जमानत और आज हम बात करे वाला बानी एकरे बारे में वीडियो में। तब वीडियो में लास्ट तक बना रहो। दवाइलो रौरा लोग के पता बाटे कि समर सिंह कौना मामला में जेल में गोई रहे हैं और 5 से 6 महीना जेल काट के अब हो गल बाटे रिहा। रौरा लोग के पता खुद बढ़ रहे बाकी समर सिंह आकांक्षा दुबे के मामला में जेल में गोई रहन, जिनकरा ऊपर उनकर मम्मी आरोप लगावत रही कि जौन भी हमरा बेटी के साथ भइल बाटे उ सिर्फ समर सिंह कैले बाड़े। वही मामला में समर सिंह जेल में गोई रहे हैं, लेकिन 5 से 6 महीना जेल काटला के बाद समर सिंह के आज मिल गई बाटे रिहा, यानी जमानत मिल गई बाटे। हाँ दोस्तों, आज के ब्रेकिंग न्यूज ये बाटे कि समर सिंह के मिल गई रिहा, यानी समर सिंह के मिल गई जमानत। समर सिंह छूट गए जेल से। रौरा लोग के पता बाटे कि आकांक्षा दुबे के मामला में समर सिंह गिरफ्तार भई रहे हैं, लेकिन आज इलाहाबाद कोर्ट में समर सिंह और आकांक्षा दुबे के मामला के लेके सुनवाई रलाटे तो समर सिंह के मिल गई रिहा, समर सिंह के मिल गई जमानत। आज जेल से छूट गए बाड़े और बहुत ही जल्द कल या परसों रौरा लोग के बीच में समर सिंह के जेल के बाहर वाला तस्वीर यानी फोटो देखे के मिली। तब आई लोग ब्रेकिंग न्यूज ये रलाटे कि समर सिंह इलाहाबाद कोर्ट से जमानत मिल गई बा और समर सिंह जेल से बाहर निकल गए बड़े और बहुत ही जल्द 2 से 3 दिन के अंदर रौरा लोग के बीच में समर सिंह के जेल के बाहर और भोजपुरी इंडस्ट्री में तस्वीर देखे के मिली।